काजी नीतीश जी 10,000 रुपया देता नहीं हम ले ली। हाँ ले लो ठीक बा हम तनी आओ तनी बाजारे से। हाँ जा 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 तू तो बोरले बड़ा बोला। हेलो हाँ अरे गोइलन बाजार और रउआ कहाँ बानी आई ना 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 कोनो बात नहीं के आई ना आई आ जाए जल्दी आ जाए। ए जी हमरा के 2 मिनट समय दी हम पत्रकार सोनू पर्वत बोलतानी। ए जीरो लोग ना बुझला का टॉप दे ऑल आउट नियर जा मन कहता है टपक जाता नहीं लोग है कि हम यार से बतिया होता नहीं कि बता से बतिया होता नहीं वो लोग ना बुझला है आइल बानन इंटरव्यू लेवे। अरे लोरा यार से बतियाता नहीं कि भातार से बतिया हमरा का मतलब बा हम इंटरव्यू लेवे आइल बानी त हमरा सवाल के जवाब दी। रुआ जीविका जुड़ल बानी। हां जुड़ल बानी ना तो तारा से जुड़ल बानी है। अरे खिसियात काहे बानी हम इंटरव्यू लेवे आइल बानी त कुछ पूछने का जवाब दी। जौन सरकार की ओर से 10,000 रुपया आयल हरुआ मिलल ह। अच्छा हाँ मिलल ह 10,000 रुपया मिलल ह। बाबू लिखो ठीक है। रौरा कौन बिजनेस करे के चाहता नहीं कैसे कोई बिजनेस करे खातिर देले बा। अरे हम बोका फार्म खोले के चाहता नहीं। बाबू लिखो बोका फार्म खोलता नहीं है के जी रौरा बोका फार्म काहे खोले के चाहता नहीं। अच्छा अरे हम तो एगो अलग बिजनेस करे के चाहता नहीं। सब लोग तो कोई मुर्गी फार्म कोई बकरी फार्म खोलता और हम चाहता नहीं कि एगो बोका फार्म खोल दूं और कुछ ना तो 2-4-5 रुपया के हम हो जाए नू ऐसे कि सब लोग तो बकरिया पोसते बा। अच्छा तो बकरिया बरदवाए खातिर कहाँ ले जाई हमरे लगे नू ले जाई तो 2-4 पैसा हमरो मिल जाई। वो ठीक है बिजनेस बा जे आई करवावे पैसा दे के जाई और कुछ भेटाइए जाई। ठीक है जी लिखो इनका नहीं है के नाम पता बोका फार्म खुलता और घर कहाँ पड़ी। अरे कहाँ पड़ी यही जो लगा ही मानो पाली पड़ी और कहाँ पड़ी वो मानो पहले आई बालो बड़ा पूछे कि घर कहाँ पड़ी। ठीक बा तो हम जाते हैं जाओ सरकार लगे कह दे। हाँ जा लो बड़ा इंटरव्यू ले आई बारो